आदिवासी समाज में सबसे बड़का दुश्मन हाड़ी और दारू है कौ। जन्म दिलक आया कर्म दिलक बाबा। आज हम इनकर बीच में यह एक सरना प्रार्थना सभा हो, जेकर माध्यम से हमरे मन अपन परंपरा, अपन रीति रिवाज के हमरे मन सीख सखीला। हम इनके गर्व होवे के चाहिए कि हमरे मन आदिवासी है कि और आदिकाल से ही हम इनकर पूर्वज मन, पुरखा मन ये प्राकृतिक कर सेवा करते आए हथिन। शुरू से ही हम इनकर पूर्वज मन जल, जंगल, जमीन के पूजा करते आए हथिन। आज हम इनकर बीच में पूर्वज मन, पुरखा मन अखड़ा बनाए के जाए हैं, सरना बनाए के जाए हैं। आज हम इनकर समाज कर बीच से ई अखड़ा और सरना ये सब लुप्त होते कर कगार में हव। हम इनकर बीच में भाषा, रीति रिवाज, हमरे कर बीच में नेग और नियम सब लुप्त हुए कर कगार में हव। आज हम इनकर बीच में महान महान धर्म अगुआ मन, धर्म गुरु मन हम इनकर बीच में आए के अपन रीति रिवाज, परंपरा के उमन सिखात हैं। आज हमरे मन ई बनहोरा गांव कर इस सरना स्थल में हमरे एकजुट हो ही। हमरे मन सब एक अगुआ है कि और अगुआ के कर्तव्य बनेला अपन समाज, अपन धर्म के हमरे मन आगे बढ़ाब। हमरे के मन कभी भी ई आनादि प्रार्थना शुरू कर ली और हमरे मन शपथ ले ली कि हमरे मन हिसंगा पोटंगा, लोभ और लालच नाखे करे। हमरे मन ई धर्म के आदर अनुसार जे मन नहीं जानत हैं, वो मन के हमरे मन सिखाए कर प्रयास करब। हम इनकर ई प्रकृति की माँ सरना माँ में इतना शक्ति और सच्चाई छुपल हव। हमरे मन ई धरती में एगो बीज के रोपीला, वो हजार गो फल देवेला। आज हम इनकर पास में सहन शक्ति नाम कर चीज न खाओ। आज हमरे मन में आपस में प्रेम नखे। बस यही सरना प्रार्थना सभा हो, जेकर माध्यम से हमरे मन प्रेम और दुलार रह कर रह कर तौर तरीका सिखाता हूँ। आज हमरे मन देखत भी हो भाई, एतो दादा स्वर्गे हमरे कर सरना रत्न वीरेंद्र दादा कर आगे में दुगो कलशा रखल हो और हमरे कर ई गांव कर भाई बहन मन हमिन जिते अगुआ मन आए वो मन से दगुआ लाए। आज हमरे मन ई जे कलशा के देखत भी हो भाई, ई कलशा हमरे कर आदिवासी मन कर एकजुटता कर पहचान के तो हिन देखत भी होबा। ई मट्टी कर कलशा में चैरो बटे से धान कर बैल हव और उ कलशा के ढाइप के रख हव। उकर ऊपरे में हमिन देखत भी होबा, हमरे कर चमखा दिया रखल हव। जब भी ई कलशा के उठाब तो साथे साथे ई धान कर बैल भी उठता और जब भी कलशा के बैठाब तो साथे साथे ई धान कर बैल भी बैठता। आज हम इनकर बीच में ऐसा एकजुटता चाहिए। बस हम इनकर बीच में यह एक सरना प्रार्थना सभा हो, जेकर माध्यम से हमरे मन अपन रीति रिवाज, अपन परंपरा के हमरे मन बचाए सकीला। और हम इनकर परंपरा, रीति रिवाज में इतना शक्ति और सच्चाई छुपल हो। अभी भी हम इनकर जब भी भजन इस जगह में होवेला, हम इनकर बहन मन, भाई मन उ प्रार्थना के सुन के चालामा और धर्मेश हम इनकर पास में आवेना। उकर रूप में जे मन नहीं जानत है, उके रास्ता बताए के लगिन, उके डहर के दिखाए के लगिन। हमरे मन सब एक अगुआ है की और अगुआ के कर्ता बनेला। जे मन नहीं जानत है, उकरे हमरे उ सब के हमरे मन बताब। अपन मन में कोई भी छल कपट हो, कोई भी गंदा विचार हो, उके कभी नहीं लाने खाओ। धर्म और समाज के बाद जहां भी होगी, हमरे मन एक पैर में खड़ा रह। ऐसा नहीं कि कहीं सभा हुआ थे तो हमरे मन मान सम्मान हमके नहीं मिल लो तो हम उस जगह में नहीं जाओ। अब कभी कभी ऐसा भी होवेला, हमर संचालक दादा मन केकरो केकरो नाम के भुलाए जाती ना, तो कोई कोई आदमी मन अपने मन में हमरे मन ठेस के रख लेबीला। हम गेली इतना पैसा खर्चा करके उस सभा में और हमर नामे के नहीं ले लो, हमके तो बेचे नहीं पिंधा लो। अपने आप में हमरे मन एक ठेस ले लेबीला और वैसन पवित्र अड्डा में हमिन जाए नहीं खोजिला। इस सरना प्रार्थना सभा में चालामा और धर्मेश कर वास हो। हमिन इस जगह में सभी मन के चालामा और धर्मेश बुलाए हो आशीष देवे के लगिन। आज हमरे मन जे पाप के कह रही, जे गलती के कह रही, हमरे मन कैसे धोब? आज हमरे मन हमिन एक एगो कपड़ा के साथे कतो दिन पिंधबई तो गंदा हो जाऊला, ओके कतनो साबुन और सरफ से धोवब नहीं, वो कभी साफ नहीं हो सकेला। उसी तरह हमरे मन कर शरीर में लोभ लालच एक दूसरे कर प्रति हिंसा पाप हमरे मन करते जाती, आई जुकर नतीजा हमरे मन देखा थी। हम इनकर मन साफ नहीं हो, हम इनकर उकर नतीजा अनेक प्रकार कर बीमारी हमारे शरीर में आवत हो। हम इनकर घर परिवार में चाला माँ और धर्मेश कर देवल से अन्न कर कमी न खाओ, फिर भी हमरे मन शांति से नखी। उस शांति के हमरे मन कहाँ पावब, वो प्रेम और दुलार के हमरे मन कहाँ पावब। बस हम इनकर बीच में यह एक सरना प्रार्थना सभा हो जेकर माध्यम से हमरे मन अपन परंपरा अपन रीति रिवाज के सीख सकीला। हम इनकर पूर्वज मन पुरखा मन कोई किताब नहीं पढ़लाए और वो मन बुद्धिजीवी रहे। 12 महीना में 13 किस्म का गीत और गोविंद के जनत रहे। वो मन इतना बुद्धिजीवी रहे, जैसन मौसम वैसन गीत के गात रहे। आज हम इनकर नौ युवक यूथ मन के हम कहे चाहिला, हमर पढ़े लिखक बहन मन के कहे चाहिला, कैल कर तोहरे मन अगुआ ही का बिरसा मुंडा सिद्धू कानू। हम इनकर बीच में सरना रत्न वीरेंद्र दादा, हम इनकर बीच में सरना रत्न एतो दादा, ओइसन उसन आदमी मन के बने खाओ। हम इनकर समाज के बचाए के लगिन, हम इनके धर्म के बचाए के लगिन। ऐज हम इनकर आदिवासी समाज में सबसे बड़का दुश्मन हाड़ी और दारू है काओ। ऐज हमरे मन आपस में ही डैन बिसाही कह के लड़ा थी, फलनी हम कैसन कर दिलौ और फलना हम कैसन कर दिलौ। नहीं, हम इनकर समाज में सबसे बड़का दुश्मन ई हाड़ी और दारू है काओ। वो दारू पी पी के हम इनकर भाई मन ई यूरिया और सल्फेट के दारू पी पी के ई पोटा के गलात हैं और कम उम्र में ही ई बड़का बड़का बीमारी का शिकार होवत हैं। आज हम कहे चाहिला कोई भी परब मन आवत हैं का दारू हाड़ी नहीं पियब तो परब नहीं पार होतो का। हमरे मन ई दारू हाड़ी से दूर होवब और सप्ताह में कम से कम हमरे कर बूद और बीफे के मीठ मछली नाखे खाए और कम से कम सप्ताह में 7 दिन होवेला, एक दिन हमरे मन वो पवित्र अड्डा सरना स्थल में आवब जहाँ चाला माँ और धर्मेश के वास होवेला। हम इनकर ई बार बार ई मनुष्य रूपी जन्म नहीं मिल सकेला। 84 लाख कर बाद हम इन मनुष्य रूपी जन्म के पाही ना ई दुनिया से हम इन कुछो लेके आई ना ई दुनिया से कुछो लेके जाओ। अब आई हम इनकर पूर्वज मन पुरखा मन कितना बुद्धिजीवी रहे जे प्रकृति की सेवा कर लाए। कभी कभी हम इनकर समाज वाला आदमी मन कोई बहन मन ई लाल पार साड़ी पहन के सरना जाए ना तो हम इनकर भाई बहन मन ओके मजाक के उड़ाए ना। का पता ई मने कौन एगो राजनीतिक बनात है, कोई हुआ भगवान रखे नहीं। हम इनके हिम्मत रखे खाओ और धैर्य रखे खाओ। हम इनकर बीच में बिरसा मुंडा हो या सिद्धू कानू हो या कैली दई चंपू दई रुमिया दई ई मन कर अधूरा सपना के हम इनके पूरा करे खाओ। हम इन सब एक अगुआ है कि जे गांव में सरना स्थल हो और वो गांव में नहीं मानत है, हम इन गांव में जवाब वो मन की सिखाए कर प्रयास की करब। हम इनकर आदिवासी समाज में जब भी कोई शुभ काम हुआ थे, शादी ब्याह हो या छठी छिलन हो या मरकी हेरकी हो, हर नेक नियम हमरे मन पहान बाप मन से करवाब। पहान बाप नहीं भी जानत है वो जगह में पाँव के धैर्य दिलौ और पानी के गिराई दिलौ, वो जगह पवित्र हो गेलौ और वो काम बढ़िया हो गेलौ। हम इनकर घर परिवार में जब भी कोई शुभ काम हुआ थे, शादी ब्याह हो या छठी छिलन हो, पंडित के ना बुलवाते हमरे हमरे मन हर नेक नियम के पहान बाप मन के बुलवाब, तबे हम इनका रीति रिवाज परंपरा बैठ सकेला। और जब भी हमरे मन इस सरना प्रार्थना सभा में आवीला तो हम इनके ध्यान देवे खाओ चाला माँ और धर्मेश कर गोद में आई ही। हमें जब भी दुनिया से चल जाओ तो एहे एहे पल के हमरे मन अपन साथ समझ के ले जा सकीला। हे हमरे आदिवासी भाई बहन मन, हम इनके गर्व होवे चाहिए, हम इन आदिवासी है कि और शुरू से ही हम इनकर पूर्वज मन जल जंगल जमीन के पूजा करते हैं। आज हम इनकर बीच में एकजुटता खत्म होते जात हो, आज उकर नतीजा हमरे मन आंखों आंख देखती। आज हम इनकर भाई मन के गुमराह कर कर के आज हम इनकर बीच से जमीन भी खत्म होते जात हो, जमीने खत्म हो जाता हो तो हम इन कहाँ रहबै, कहाँ पूजा पाठ के करबै, आवे वाला पीढ़ी के हम इन का दे के जाबै। हम इनकर आदि काल से इनकर पूर्वज मन जंगल के काट काट के हम इनकर बीच में जंगल थी जमीन दे के गेलै मने हम इनकर बीच में परंपरा रीति रिवाज नेक नियम सब चीज के बनाए के जाए हैं। आज हम इनकर टेक्निकल दुनिया में हम इनकर पास इंटरनेट हो, फेसबुक हो, आज उकर माध्यम से भी हम अपन छुआ के कोई परंपरा रीति रिवाज के सिखाए नहीं पा थी। हे हमरे आदिवासी भाई बहन मन, जैसन छुआ के किताबी ज्ञान के देवा था उस तरह छुआ मन के सामाजिक ज्ञान भी देना जरूरी हो। कम से कम जब भी सप्ताह में एक दिन बृहस्पतिवार के दिन में ओके सरना स्थल से जरूर लेगा। ज्यादा बात के ना कहते हुए के को अपन बोलते बोलते के को ठेस के पहुंचाए दिले हो, अब अपन छोट भाई समझ के हमके माफ के करबा। बोलते बोलते के कोई अच्छा बात के हम बताए दिले हो, अब वो बात के हम इनके ध्यान देवे खाओ। और सब हम एक अगुआ है कि अगुआ के कर्तव्य बनेला एक दूसरे कर प्रेम देना। और हमरे मन इसी तरह हमरे मन कर अभी बनोरा गांव में इतने आदिवासी ही का ई जगह में ई बनोरा गांव में पूरा झारखंड से हमरे मन इधर उधर जिला से भी आए ही आज यही जगह में सरहुल रहतलव और कोई टहरी बनल रहतलव और फ्री में हड़िया और दारू मिलतलव, तब तो हिन देखतला हम इनकर आदिवासी मन के ठेला ठेली झोंकतल थीन, तनी कोन एको को दोना कम हो जातलव ने तो मार और पीट हो जातलव। जहां अपन रीति रिवाज और परंपरा सिखाते वहां हम इन सीखे वाला भाई बहन मन ओइसन ओइसन जगह में उपस्थित नहीं होए ना। हमरे मन ई गांव कर भाई बहन मन के हमरे मन धन्यवाद देवब जे हम इनकर इतना गोतिया मन के एकजुट कर लाए। हम इनकर आदिकाल से हम इनकर पूर्वज मन जब भी कोई चटाई के बनात रहा है तो एगो एगो हमरे कर बीच में खिजूर से चटिए चटाई नहीं बनेला, बनेला एगो खिजूर से चटाई। हम इनकर बीच में अनेकों खिजूर रहेला और हम इनकर माय मने उके बांध बांध के एगो पटिया के बनाथी ना और उके कोई खोले के नहीं पर पाए। और जब भी हम इनकर आदिवासी समाज में शादी ब्याह मन होवेला तो ओहे नया पटिया में बैठा के इस सिंदूर के मन के देवा थी ना, उ एकजुटता कर पहचान के हमरे कर समाज के लगिन सेहेल हम कहब हे हमरे कर आदिवासी भाई बहन मन इस समाज से हमरे मन प्रेम और दुलार करब। ऐज हमरे मन हम कहे चाहिला हमके कोई ऐसा धर्म के बतावा जहां मृत्यु लिखल नखे, कोई हमके ऐसा धर्म के बतावा जहां दुख लिखल नखे। ऐज चाला माँ और धर्मेश कर कृपा हो तब हमरे मन आदिवासी कुल में जन्म के ले ही हमिन मन भी अपन धर्म के सुंदर बना को कोई दूसरा कोई आपती हम इनके धर्म के सुंदर बनाए ले। आई तो के और हमके सुंदर बनाए खाए जे नहीं जानते उके कौन सिखाते। आज हमके और तोके सिखाए के जरूरत हो। हमरे मन कर शुरू से ही हम इनकर पूर्वज मन ई प्रकृति के सेवा करते आए हथिन। हम इनकर बीच में अभी देखत भी हो पाए ई जगह गाछ हो उ पतई मन आपस में लड़त हथिन का नहीं लड़त हथिन, प्रेम और दुलार से हथिन। और उ पेड़ समय के अनुसार हम इनकर ऑक्सीजन देते हो, फल फूल देते हो। हमिन मन भी ई पेड़ नियर बने खाओ, केखो बुरा नहीं कहे खाओ, हमिन मिलजुल के रहे खाओ और अपन समाज के हमरे मन के सुंदर बनाए के जरूरत हो। पुनः एक बार फिर से जमे जमा सबके ढेर सारा जितने भी हमर आवल हमर गोतिया हमर धर्म अगुआ धर्म माए बाप भाई बहन मन और हिया कर हमरे कर बनोरा गांव कर अगुआ मन के ढेर सारा जमे जमा जय धर्मेश, जय सरना, जय चाला।